A'udhu billahi minash shaitanir rajim. Bismillahir Rahmanir Rahim. Dear students of class 8th, Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. As you already know, our subject which we are reading is social science and the book is Social and Political Life. It is book 3rd and we are continuing our chapter that is public facilities. That means government. It is the duty of the government to provide public facilities to the people living in his country or living in this country, that is India. In the beginning, we have read about the water supplies or water facilities in Tamil Nadu and its capital Chennai, which is mostly called the health capital of India, but this health capital is also having this water, that means short of water facility. There is no doubt that public facilities should be made available to all. In reality, we see that there is a great shortage of such facilities. In the rest of this chapter, we will read about the provision of water, which, as we have seen, is a public facility of great importance. प्यारे बच्चों, जैसा कि आपको पता है, हम जो बुक पढ़ रहे हैं उसका नाम है, यानी हमारा सब्जेक्ट सोशल साइंस है और बुक है सोशल एंड पॉलिटिकल लाइफ. इट इज़ बुक 3rd. इस बुक के 8th चैप्टर में हम पढ़ रहे हैं पब्लिक फैसिलिटीज़. पब्लिक फैसिलिटीज़ अवेलेबल टू ऑल और पब्लिक फैसिलिटीज़ अवेलेबल टू ऑल, ये जो काम है ये सरकार का काम है कि वो पब्लिक फैसिलिटीज़ हर एक के लिए मुयस्सर रखें. चूँकि हिंदुस्तान एक बहुत बड़ा मुल्क है और इस बड़े मुल्क में कुछ एरियाज़ ऐसे भी हैं जहाँ पर बेसिक फैसिलिटीज़ अवेलेबल लोगों को नहीं है. सपोज़ अगर हम वाटर की बात करें, क्योंकि कुछ एरियाज़ ऐसे हैं जहाँ पर बारिश ही नहीं पड़ रही, उसमें सरकार भी कुछ नहीं कर सकती. जहाँ 4-5 साल के बाद बारिश पड़ती है, आपको खुद ही अंदाज़ा होगा कि वहाँ वाटर लेवल जो है वो कितनी डाउन होगी और वहाँ कितनी क्राइसिस होगी. उन्हीं एरियाज़ में एक है तमिलनाडु और उसकी कैपिटल है चेन्नई, जिसको हेल्थ कैपिटल ऑफ इंडिया के नाम से जो जानी जाती है और मशहूर भी है. फैसिलिटीज़ है वहाँ पर हेल्थ के रिलेटेड, लेकिन पानी की प्रॉब्लम वहाँ पर है, जो कि आपने इस चैप्टर के पहले ही हिस्से में पढ़ा है कि ये प्रॉब्लम वहाँ पर है, क्योंकि उसकी तरफ ज़्यादा ध्यान देना है सरकार को. मगर कुछ मामलात ऐसे होते हैं जहाँ सरकार तो कोशिश करती है, लेकिन कहीं कहीं वो कोशिशें नाकाम होती है, क्योंकि कुछ फैसले अल्लाह के हाथ में होते हैं. इसी तरह एक है, सरकार को फिर भी कोशिश करनी है और वो करती भी है, लेकिन पानी जो है, पानी एक नेचुरल रिसोर्स है. ये कहीं पे ज़्यादा है और कहीं पे कम है. ये ज़मीन के लिहाज से भी है, यानी उस लैंड जो है वो किस तरह की लैंड है, तो ये प्रॉब्लम्स कहीं कहीं हो सकते हैं. तो फिर भी सरकार कोशिश करती है और करनी भी चाहिए. वाटर सप्लाई का जहाँ तक चेन्नई में ताल्लुक़ है, जहाँ जैसा कि आपने इस यूनिट के इब्तिदा में पढ़ा है कि म्यूनिसिपल सप्लाई जो है वो सिर्फ
نصف لوگوں کی ہی ڈیمانڈس پوری کرتی ہے، جو وہ گاڑیوں میں وغیرہ میں پانی جو پرووائڈ کر رہے ہیں لوگوں کو۔ کچھ ایریاز وہاں پر ہے جہاں پر پانی ریگولرلی آ رہا ہے، اور کچھ ایریاز ہے جہاں پر ریگولرلی پانی نہیں آ رہا ہے۔ کچھ ایسے بھی ہیں، یعنی کچھ کالونیز ہیں جہاں پر سرکار کا زیادہ توجہ ہوتا ہے، کیونکہ اس میں کچھ ایسے لوگ ہوتے ہیں جو بیوروکریسی یا ادرس کے ساتھ ریلیٹڈ ہوتے ہیں، چونکہ یہ انہی کا کام ہوتا ہے۔ اور اگر اس میں کسی کو تکلیف ہوتی ہے تو وہاں بھی غریب کو ہی تکلیف ہوتی ہے، کیونکہ اس کے پاس اتنے ریسورسز نہیں ہوتے ہیں، وسائل نہیں ہوتے ہیں کہ وہ بازار سے خریدے۔ مڈل انکم گروپ یا جو امیر لوگ ہیں وہ اس شارٹیج کو کسی حد تک کوپ کرتے ہیں، یعنی کسی حد تک وہ برابری کر رہے ہیں اس کی، یعنی کچھ ویلز جو ہیں وہ کھودتے ہیں، یا کچھ ٹینکرز کے تھرو بھی انہیں پانی آتا ہے، یا وہ بازار سے بوٹل واٹر بھی ڈرنکنگ کے لیے لیتے ہیں، کیونکہ ان کے پاس اتنی سویدھا ہوتی ہے، اتنے پیسے ہوتے ہیں۔ لیکن یہاں بھی اگر کسی کو پرابلم ہے وہ غریب کو ہی ہے، کیونکہ اس کے پاس اتنے پہلے تو کنواں کھودنے کے لیے بھی اس کے پاس پیسے نہیں ہوتے ہیں، بور ویلز ایٹسٹرا وہ اس کے بس کی بات نہیں ہے، بازار سے وہ خرید ہی نہیں سکتا۔ سرکار کو اگر وہ فون کرے گا، اس کے پاس کچھ ایسے لوگ ہیں جن کے پاس فون بھی نہیں ہوگا، تو ان کی آواز جو ہے وہ کوئی سنتا بھی نہیں ہے۔ یہ سب پرابلمز صرف غریبوں کو ہی فیس کرنی پڑتی ہے۔ اس کو ہم کنٹینیو کریں گے اگلے پیریڈ میں، تب تک کے لیے اجازت۔